नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, दूर दूर तक्कर प्रोग्राम गी पजाओ, ताकि लोकें दे मुद्दे साढ़े कोल आंदे रौह्न, अस अपने मुद्दे प्रोग्राम च शामिल करचै, थुआढ़े मुद्दें गी, ते तुं'दे जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि न, उं'दे तक्कर पजाचै। जि'यां तुसेंगी पता ऐ कि पैह्लें बी दो मुद्दे असें ऐसे चुक्के जिं'दे अज्ज विधान सभा दे बिच शैल ओह्दे पर पंगा पेआ, उत्थै जंगी खटमली पाई दौनें बक्खियें दा लग्गी ऐ। उत्थै दोए मुद्दे बड़े इंपार्टेंट हे। पर तुसेंगी दस्सी ओड़चै, एह् प्रोग्राम जेह्ड़ा पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट न, उं'दी बक्खी दा ऐ। जेह्ड़ा अज्ज दे दो मुद्दे हे मेन, जेह्ड़े असैंबली अंदर चुकोए, ओह् गल्ल करना बड़ा जरूरी ऐ। साढ़े कोल मुद्दे आए हे चौकी चौरे दा, मैरा मांदरा दा, जसरोटे दा, उधमपुर आह्ली बक्खी दा, नगरोटे दा, कि बांदरें दा बड़ा तगड़ा आतंक जेह्ड़ा ऐ, ओह् पेदा ऐ। लोकें दे घरें तक्कर बांदर जेह्ड़े न, ओह् चली जा दे न। उं'दे घरा दियां सारा समान चुक्कियै लेई जंदे न, फसलां खाई ओड़ा दे न, खेतरें दे खेतर बिरान होए दे न। ते राजीव जसरोटिया, जेह्ड़े जसरोटा दे विधायक न, उ'नें अज्ज एह् मुद्दा उत्थै चुक्केआ असैंबली दे अंदर कि बांदरें दा आतंक जेह्ड़ा बड़ा ज्यादा ऐ, सरकार एह्दे आस्तै कोई पालिसी लेआ। ओह्दे बाद चंद्र प्रकाश गंगा होरें बी आखेआ ऐ कि विजयपुर दा बी मता सारा इलाका ऐसा ऐ, रामगढ़ दे कन्नै कन्नै जां प्हाड़ी इलाकें दे बिच, इत्थै बी बांदर बड़े ज्यादा आई गेदे न ते लोकें गी बड़ी दिक्कत नुहाड़े कन्नै आवा दी ऐ। अखनूर आह्ली बक्खी दिक्खो, मैरा मांदरा ब्लाक जेह्ड़ा पूरा, ओह् चौकी चौरा ब्लाक, इं'दे मते सारे ग्रां जेह्ड़े प्हाड़ी इलाके च न, उत्थै बांदरें दा बड़ा तगड़ा आतंक पेदा ऐ। ते सरकार अग्गें अपील कीती ऐ कि ऐसी कोई पालिसी लेआई जा ताकि ग्राएं चा बांदरें गी बाह्र कड्ढेआ जा। लेकिन एह्दे जगह इक एमएलए ने बी आखेआ कि एह् गल्ल बांदरें दी करा दे न, ते एह् बी पता होना चाहिदा कि इं'दे इलाके च बांदर कुत्थूं फड़ियै ते छड्डे गे न। मतलब, आखने दा मतलब ऐ कि जेह्ड़े शैह्रा च बांदर हे, उत्थूं दा इ'नेंगी फड़ियै ते ग्राएं च छड्डी ओड़ेआ। ते हून ग्राएं दे बिच उ'नेंगी खाने आस्तै ते किश चाहिदा। खैर, चलो, मुद्दा चुक्केआ असें, एह् मुद्दा विधान सभा च होआ। और दूआ बड़ा बड्डा मुद्दा हा, सानू बड़े ज्यादा मैसेज आए हे जेह्ड़े डेली वेजर दे आस्तै कि मुद्दा चुक्को। अज्ज डेली वेजर दे उप्पर विधान सभा दे बिच जमियै शैल पंगा पेआ। उत्थै दौनें बक्खियें दा खटमली पेई। मेहराज मलिक ने आखेआ कि तुस बांदरें दी गल्ल करा दे ओ, इंसानें दी गल्ल नहीं करा दे। पैह्ले डेली वेजरें गी पक्का करने दी गल्ल करो, क्योंकि सरकार ने आखेआ मैनिफेस्टो च कि सरकार बनने दे बाद च इ'नेंगी पक्का करगे। 4 म्हीने होई गे सरकार बने दे, एह्दे पर सरकार दी चुप्पी। ते उन्न पंगा पाया ते ओह् बाह्र चली गेआ। ओह्दे बाद बीजेपी आह्ले सारे पेई गे। उ'नें आखेआ कि तुसें आखेआ हा, तुसें मन्नेआ हा कि जिसलै इलैक्शन कोला पैह्ले अस अपने मैनिफेस्टो च रक्खा दे आं, बीजेपी ने बी रक्खे दा हा कि साढ़ी सरकार अगर सत्ता च आई ते अस पैह्ला कम्म इ'यै करगे, लेकिन 4 म्हीने दा तुसें कुछ नहीं कीता और बजट दे बिच डेली वेजरें दा रक्खेआ कुछ नहीं। हून सवाल एह् हा कि अगर एनसी ने अपने मैनिफेस्टो च रक्खे दा ते कांग्रेस ने बी ते रक्खे दा हा, पीडीपी ने बी रक्खे दा हा, ते सारे इकजुट होइयै क्यों नहीं बौंह्दे कि डेली वेजर जेह्ड़े 60-61 हजार डेली वेजर ऐ, ओह्दे आस्तै कोई पालिसी लेआन? पर असें एह्दे बारे च गै श्याम लाल शर्मा जेह्ड़े जम्मू नार्थ दे विधायक न, उं'दे कन्नै गल्ल कीती ते एह् सवाल उ'नेंगी पुच्छेआ हा। उ'नें आखेआ, अगर सरकार बिल लेआंदी ऐ कि असें इ'नेंगी परमानेंट करना ऐ, आखा पूरी बीजेपी ओह्दे कन्नै खड़ोई जाग, अस सारे रलियै आखगे कि इ'नेंगी परमानेंट कीता जा, क्योंकि पिछले केई सालें दे एह् लोक जेह्ड़े न, हून रिटायरमेंट दी एज बी केइयें दी होई गेदी, केई रिटायर होइयै बी चली गेदे, केई बेचारे मरी भुरी गेदे। घर आह्ले बलगा दे न कि कदूं इ'नेंगी तनखाह् थ्होग ते कदूं इ'नेंगी पैंशन थ्होग। परमानेंट होंग ते सब कुछ लब्भग ना। ओह् आखदे कि अगर सरकार बिल लेआंदी ऐ तां अस इं'दे कन्नै खड़ोते दे आं। खैर, एह् दो मुद्दे जेह्ड़े अज्ज विधान सभा दे बिच इं'दे पर चंगा हंगामा उत्थै होआ। ओह्दे बाद च हून अग्गें दिक्खने आं जेह्ड़े कोल अज्ज साढ़े कोल जेह्ड़े मुद्दे आए दे न, एह् आए दा कुलभूषण शर्मा होरें भेजे दा ऐ कि सरकार आखदी ऐ खजाना खाल्ली ऐ, तनखाह् कुत्थूं देचै ते दिव्यांगें गी पैंशन कुत्थूं देचै। ते उ'नें आखेआ साढ़ा सुझाव ऐ कि गैर मुमकिन खड्ड दा मसला हल करो। जम्मू शैह्र ते ओह्दे सराउंडिंग जम्मू सवान दे बिच, जम्मू पूरा प्रांत दे बिच मते सारे लोकें दे कम्म जेह्ड़े गैर मुमकिन खड्ड ते रुके दे न। प्लाट नेईं बिका दे, दकानां नेईं बिका दियां, मकान नेईं बिका दे, केई जगह चार दुआरी होई दी ऐ, मकान नेईं बना दे। गैर मुमकिन दा खड्ड दा मसला तुस हल करो ते रेवेन्यू जनरेशन तुं'दी बधी जानी। मते सारे लोक न जेह्ड़े बेचने आस्तै बैठे दे। आइडिया एह् बी अच्छा कि सरकार गी कमाई दा साधन बी लब्भी जाग ते लोकें दा बी कम्म चली पौग। इस बक्खी बी सरकार ने सोचना चाहिदा। ओह्दे बाद साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, आल लैब असिस्टेंट एसोसिएशन जम्मू कश्मीर, इं'दी डिमांड ऐ लैब असिस्टेंट टू टीचर। इं'दे आर्डर बी होए पर डीपीसी निं होआ दी। हून एह् आखा दे न कि जम्मू च डीपीसी अजें तोड़ी निं कीती गेई, श्रीनगर दे बिच तमाम डिस्ट्रिक्ट च डीपीसी करी ओड़ी ऐ। जिन्ने बी लैब असिस्टेंट हे, जेह्ड़े प्रमोशन आंदी ऐ टीचर दी, ओह् लग्गी गे, लेकिन जम्मू दे बिच अजें तोड़ी निं कीती गेई। ते ओह् चांह्दे न कि विधान सभा दे अंदर इसी बी विधायक चुक्कन इस मसले गी कि डीपीसी होऐ इं'दी, जेह्ड़ी लैब असिस्टेंट लग्गे दे न उ'नेंगी टीचर बनाने दी। ओह् आर्डर बी जारी होए दा हा, पर कश्मीर च होई, जम्मू च निं होई। ते और इंदी डिमांड ऐ कि जम्मू दे जिन्ने बी जित्ते दे एमएलए हैन, एह् मुद्दा विधानसभा च चुक्कन। ते अस जरूर एह् मुद्दा उंदे तगर पजागे ते कुसै ना कुसै कोला विधानसभा च एह् मुद्दा जरूर चुकगे अस। एमटीएस दा बी इ'यै भेजे दा सानूं कि एमटीएस जेह्ड़े मल्टीटास्किंग स्टाफ ऐ, ओह् भर्थी जिसलै होआ हा ते फोर्थ क्लास हा, सेंटर दा ग्रेड मिलेआ ते एमटीएस करी ओड़ेआ, लेकिन 18,000 बेसिक नहीं कीती, ओह् स्टेट आह्ली फोर्थ क्लास दी गै चला दी। ओह् आखा दे इक ते 18,000 बेसिक करो, दूआ टाइम बाउंड प्रमोशन होनी चाहिदी, जि'यां बाकी डिपार्टमेंटें च ऐ, इंदी बी एमटीएस दी प्रमोशन दा इक रूल कड्ढन। और दूआ नंबर एह् दस्सन कि कम्म केह्ड़ा करना, मल्टीटास्किंग स्टाफ ते ऐ, लेकिन कुसै गी चौकीदारी दा कम्म थ्होआ दा ते कुसै गी अंदर कंप्यूटर चलाने दा कम्म थ्होआ दा, कम्म सारे लैने इंदे कोला, लेकिन इ'नेंगी ना ओह् जेह्ड़ी ऐ ना, जेह्ड़ी बेसिक सैलरी 18,000 ओह् देनी ऐ ते ना गै इ'नेंगी ओह् करना ऐ, प्रमोशन दा कोई फायदा देना ऐ। ते एह् बी मुद्दा जेह्ड़ा विधानसभा च चुक्कने आस्तै उ'नें डिमांड कीती दी ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दा कि जेडईओ दी पोस्ट जेह्ड़ी ऐ, एह् कोई 3 साल दी खाली ऐ चौकी चौरा, उत्थै कोई जेडईओ निं ऐ इसलै, 3 साल दा। 15 दिन पैह्ले इक आर्डर होआ हा, लेडी इक टीचर प्रमोट होई ही, ते उसी जेडईओ लाया हा, लेकिन उ'न्नै अजें धोड़ी ज्वाइन निं कीता, जे कीता ते कुसै गी लब्भी गै निं। ते ओह् लोक आखा दे न कि अगर जेडईओ दी पोस्ट गै 3 साल दी खाली ऐ, ते इस इलाके च टीचरें दी अपॉइंटमेंट ते उ'नेंगी शिफ्टिंग कि'यां करना तुसें? तुं'दे कोल बंदा कोई निं उत्थै। और जेह्ड़े आरईटी टीचर लग्गे दे न उत्थै, रहबरे तलीम, ओह् ग्रां दे होंदे न कि जिस ग्रां दा रौह्ने आह्ला उसी उस स्कूल च लाए दा, लेकिन ओह् अटैचमेंटां कराइयै अपनी अपनी जगह बैठे दे न, बच्चें दे बारे च कोई निं सोचा दा। ते एह् मुद्दा जेह्ड़ा अजय होरें भेजे दा हा कि इस बक्खी सरकार जेह्ड़ी ऐ ओह् ध्यान देऐ। इक ते जेह्ड़े डायरेक्टर स्कूल एजुकेशन दे अंदर जेह्ड़े टीचर अटैच कीते गेदे न, उ'नेंगी अपनी अपनी जगह पर भेजेआ जा। मते सारे आरईटी न जेह्ड़े ओह् अटैच होए दे न, उ'नेंगी बी बापस भेजो, जित्थों लग्गे दे उत्थै बच्चें गी पढ़ाओ। और दूआ नंबर, डायरेक्टर स्कूल एजुकेशन इस बक्खी ध्यान देऐ, जेडईओ दी जेह्ड़ी पोस्ट 2-3 साल दी अगर चौकी चौरे च खाली ऐ ते उसी भरेआ जा, ते उत्थै जेह्ड़ा हून टीचर लाइयै अगर 15 दिन पैह्ले ते उसी आर्डर दित्ता जा, "भाई तूं ज्वाइन कर," ताकि उत्थै बी सिस्टम लोकें दा जाइयै उसी मिली सकन। क्योंकि मती सारियां प्राब्लमां लोकें जिसलै पढ़ने पढ़ाने आंदियां ते ओह् जेडईओ कोल गै जंदे न, डायरेक्टर कोल ते बेचारें शैह्र आने दा टैम बड़ा घट्ट लगदा। ते जेडईओ अपने लेवल पर प्राब्लम साल्व करी सकदा टीचरें दी शिफ्टिंग करियै, लेकिन होना बी चाहिदा, कोई 3 सालें दा कुर्सी पर है गै कोई निं उत्थै। जेह्ड़ी हून अपॉइंटमेंट होई ऐ, उ'नें अजें ज्वाइन निं कीते दा, कुत्थै न लोकें गी पता गै निं। ते इस बक्खी थोह्ड़ा जेहा ध्यान देने दी ज्यादा जरूरत ऐ। अज्ज इत्थै गै विराम लान्ने आं, कल तुसें फ्ही मिलगे। तुं'दा मता मता धन्नवाद। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट न।